नमो रत्नत्रयाय। वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वःसं छलपोल छिकपिं सकसितं लसकुस दु। आदरणीय स्वकुमि भाजु मय्जुपिं, अले अनुयायी, कल्याण मित्र व यजमानपिं, खः, छम्ह गृहस्थ भिक्षुं न्हियान्हिथं पाठ याये माःगु ललित विस्तर सूत्रया परिच्छेद अर्थात् अध्याय परिवर्तयात व्याख्या विश्लेषण यानाः छलपोलपिन्त कना वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् म्हिगः खुगूगु परिवर्त कथं दुगु थ्व गर्भक्रान्ति परिवर्तयात व्याख्या प्रारम्भ यानागु खः। थ्व गर्भक्रान्ति परिवर्तनया व्याख्याया प्रारम्भय् माया देवीं थःगु गर्भय् 6पु दँ दुम्ह हिउँ च्वापु थें स्यानाच्वने तइसे च्वंम्ह, लः थें स्यानाच्वने निर्मलम्ह तुयुम्ह किसि पलेस्वां ज्वनाः थःगु गर्भय् दुहां वंगु चाहिँ खँ मनय् चाहिँ आकुल व्याकुल जुयाः लासां दनावनाः अशोक बगैँचाय् वनाः अन सुसारया मार्फत जुजु शुद्धोदनयात अनुरोध यानाः सःतके छ्वःगु जुल। थुकथं अप्रत्याशित कथं अशोक वनय् चाहिँ अशोक बगैँचाय् सःतूगु थः महारानीयागु थ्व गजबया चाहिँ अनुरोध खनाः जुजु शुद्धोदन महाराजं हथासं चाहिँ मनय् एकदमै खँ ल्हाकाः अशोक बगैँचाय् वंगु। व अशोक बगैँचाय् थ्यनेसातं महामाया देवीं थःगु गर्भय् थ्व चाहिँ थुकथं चाहिँ किसि, तुयुम्ह किसि दुहां वंगु खँ कना बिज्याये धुंकाः अले महामाया देवीं चाहिँ थ्व चाहिँ बगैँचाय् च्वनाः शुद्धोदन महाराजयात चाहिँ छु अनुरोध याःगु धकाः धाल धाःसा, थ्व थुकथं न्ह्यलय् खः ला ज्वलय् खः ला, गर्भय् तुयुम्ह किसि दुहां वंगु धकाः धयाधइगु थ्व भिंगु खः ला कि मभिंगु खः? दरबार, अले थ्व झीगु कपिलवस्तु नगरयात छुं थुकिं चाहिँ शुभ जुइगु खः ला कि अशुभ जुइगु खः? थुइत याकनं हे सीके माल महाराज धकाः धयाः बिन्ति यानाः अनि ब्राह्मण पण्डितपिं व ज्योतिषपिन्त सःतेत व वसपोलपिनिपाखें थुकिया वास्तविकता थुइकेत सीकेत आग्रह याना बिज्याःगु जुल। थ्व हे आग्रहयात तुरुन्त हे चिन्तन मनन यानाः शुद्धोदन महाराजं अन दरबारयापिं मनू मार्फत ब्राह्मण पण्डित व अले सुइत ज्योतिषपिन्त सःतके छ्वःगु जुल। ब्राह्मण पण्डित व ज्योतिषपिं दरबारय् हाजिर जुइ धुंकाः जुजु शुद्धोदनं माया देवीया चाहिँ गर्भय् प्रवेश जूगु दक्वं चाहिँ वृत्तान्त कना बिज्यात। न्ह्यलय् खः ला ज्वलय् खः ला, थुकथं जूगु वृत्तान्तयात कयाः अले चाहिँ जुजुं चाहिँ ज्योतिष पण्डितपिन्त चाहिँ छु धाल धकाः धयाः धाःसा, थ्व भिंगु खः ला कि मभिंगु खः, थ्व छु खः, वास्तविकता चाहिँ सीके दःसा ज्यू, उकिं चाहिँ छलपोलपिन्सं स्वयाः धयाबिज्याहुँ धकाः धयाः धाःबखतय् व ज्योतिषपिं व ब्राह्मण पण्डितपिन्सं, महाराज, थ्व धकाः धइगु ला तसकं हे बांलाःगु खः, शुभ संकेत खः, शुभ साइतय् दुहां वंगु गर्भ धकाः धयाः धइगु। व नं तुयुम्ह किसि, 6पु दँ दुम्ह तुयुम्ह किसि दुहां वंगु धकाः धइगु थ्व अझ हे भिंगु खः, बांलाःगु खः। षट्पारमिता पारंगतम्ह व्यक्ति, 32 ता लक्षणं चाहिँ पारंगत जूम्ह व्यक्ति आः महामाया देवीया गर्भं जन्म जुइ। अले सुख सुविधा वातावरण ला तसकं न्ह्याइपुसे च्वनी। अले थुकथं 10 ला तक गर्भय् च्वनाः जन्म हे जुइ धुंकाः महामाया देवीया कोखं जन्म जूम्ह व बालक काय् हे जुइ, मचा काय् हे जुइ। व काय् मचा हाकनं दरबारय् च्वनाः राज्य शासन सत्ता चलेकल, न्ह्याकल धकाः धाल धाःसा व बालक चक्रवर्ती जुजु जुयाः थ्व विश्व ब्रह्माण्डय् थःगु आधिपत्य जमय् याइ। तर धाय्‌सां नं दरबारय् छगू हाकनं मेगु हे माहौल सृजना जुल। अले हत्तरपत्तर जुजु शुद्धोदनं ब्राह्मण पण्डितपिं व ज्योतिषपिन्त न्यन, छु तर, छु जुइ फु मेगु धकाः धाःबलय्, तर महाराज, गर्भ प्रवेश व थ्व दक्वं चाहिँ नि बिचाः याना स्वइबखतय् वसपोल राजकुमार दरबारया सुख शैलीयात चाहिँ नि चित्तच्युत यानाः दरबार त्वःताः पिहां वनीगु संकेत दु। अय्‌जूगुलिं दरबारय् च्वनाः राज्य चलाइत धाःसा चक्रवर्ती महाराज जुया बिज्याइ। तर दरबारं त्याग यानाः चित्तच्युत यानाः पिहां बिज्यात धकाः धाल धाःसा सम्यक सम्बुद्ध जुयाः थ्व सम्पूर्ण चाहिँ नि जगत सत्त्व प्राणीयागु हे हित यानाः वसपोल बुद्ध जुया बिज्याइ धकाः जानकारी ब्यूगु जुल। थुकिं दरबार व चाहिँ नि जनतायात छखें चाहिँ नि खुसी जुल धकाः धाल धाःसा छखें चाहिँ नि दरबार त्वःता वनी धकाः धाःबखतय् मनय् भचा चाहिँ नि अशान्ति नं जुल। थज्याःगु अवस्थाय् हाकनं तुषिता भुवनय्‌पिं देवतापिन्त, मेपिं बुद्ध बोधिसत्त्वपिन्त हाकनं मेगु हे छगू च्यूताः चाहिँ नि दुगु खँ नं चाहिँ नि जुयाच्वन। थ्व सकतां खँत शाक्यमुनि बुद्ध जुया बिज्याये धुंकाः न्हापायागु गर्भक्रान्तिया खँयात कयाः थःगु भिक्षु संघयात कना बिज्याःगु खः। अले थ्व कना बिज्याःगु सन्दर्भय्, हे आनन्द भिक्षु, जिं थ्व दक्वं सकतां खँ गर्भक्रान्तिया विषयलय् चाहिँ नि कनागु खः। न्हापाया गुगु चाहिँ नि खँयात कनागु खः। देवपुत्रपिन्सं जि श्वेतकेतु बोधिसत्व जुयाच्वंम्ह मनू जुयाः जन्म जुइगु निमित्त मनूया प्वाथय् गर्भय् चाहिँ नि च्वंवना बखतय् अन गु फोहोर थासय् चाहिँ नि च्वंवन। गय् यानाः श्वेतकेतु बोधिसत्व थें जुयाः बिज्यानाच्वंम्ह पति व्यक्तित्व व फोहोर थासय् 10 ला तक च्वनेमा फइ। थुकिं ला तसकं हे अप्ठ्यारो जुइ धकाः धयाः देवपुत्रपिं, देवतापिं तुषिता भुवनया बुद्ध बोधिसत्वपिन्त जूगु चिन्ताया खँयात कना बिज्याःगु जुल। अले थ्व हे सन्दर्भय् थुकथं चाहिँ नि थ्व चिन्ताया चाहिँ नि सन्दर्भय् अन थाय् लाक चाहिँ नि बोधिसत्वपिन्सं गुगुपति थ्व दक्वं चाहिँ नि खँ चाहिँ नि चिन्ता काःगु खः, थ्व चिन्तायात चाहिँ नि कयाः अन वयाः चाहिँ नि थ्व चक्रवर्ती जुजु जुइगु व बुद्ध जुइगु खँयात नं चाहिँ नि दक्वं थुइके धुंकूसां नं देवपुत्रपिन्त जूगु थ्व शंका निवारणया निमित्त अले चाहिँ नि छुं छुं खँ जूगु घटनाक्रमयात अन चाहिँ नि कना बिज्याःगु जुल। थ्व धकाः धयागु छु धकाः धयाः धाल धाःसा पवित्रगु तुषिता भुवन गथे खः, माया देवीया गर्भ नं अथे हे जुइ, छुं हे पाइ मखु। मिस्तय्त गु हेला यायेगु, घृणा यायेगु पति वातावरण जुयाच्वंगु खः, व वातावरण दक्वं तनावनी। अय्‌जुयाः हे बोधिसत्वं नं मनू जुयाः जन्म कायेगु निमित्त महामाया देवीया गर्भय् चाहिँ नि अन च्वना बिज्याःगु धयागु खँ चाहिँ नि कना बिज्यासें, अले वसपोल शाक्यमुनि बुद्धं हाकनं चाहिँ नि न्हापाया गर्भावस्थाया खँयात कयाः कना बिज्यात। हे आनन्द, थुलि चाहिँ नि सीकि कि ब्रह्मायात चाहिँ नि लुमंकी, अले ब्रह्मलोकया सहाधिपति ब्रह्म भगवानया चाहिँ नि उपस्थिति जूगु धकाः धयाः चाहिँ नि सीकि। थुकथं उपस्थितिलय् चाहिँ नि अले बोधिसत्वं माया देवीया गर्भय् गुकथं च्वनी धकाः धइगु ज्ञान प्राप्त यायेगु लागि नं चाहिँ नि ब्रह्मापाखें थुइकी धकाः धयाः धयाबिज्यात। थ्व हे अवस्थाय् बोधिसत्वं उपभोग याइगु माया देवीया गर्भयागु चाहिँ नि रत्न व्यूहया बारेलय् चाहिँ नि छु खः ले धकाः धइगु ज्ञान। अन बोधिसत्वं उपयोग याइगु चाहिँ नि रत्न व्यूहलय् चाहिँ नि आः थौंकन्हय् तक गय् दु, आः लिपा गय् जुयावनी धइगु चाहिँ नि ज्ञान। अन वयाः थ्व दक्वं ज्ञानत चाहिँ नि दक्वसितं क्यनाब्यु धकाः धयाः चाहिँ नि ब्रह्मायात धाःगु जुल। थ्व धायेबखतय् त्रयस्त्रिंशति भुवनं चाहिँ नि ब्रह्मा क्वहां बिज्यानाः अले दक्वं देव देवतापिन्त बोधिसत्वपिन्त गुगु न्वः मछिंकाच्वंगु फोहोरय् जन्म जुइगु जुल, बोधिसत्व फोहोरय् च्वं वन बिज्यात धकाः धयाः धाःगु खः। व वास्तविकता फोहोर खः ला कि फोहोर मखु धइगु चाहिँ नि दर्शन ब्रह्मां क्यना बिज्यात। ब्रह्मां चाहिँ नि थ्व रत्न व्यूह तथागतलय् चाहिँ नि सम्पूर्ण दक्वं बुद्ध बोधिसत्वपिन्त यंका बिज्यात। अले व बोधि रत्न व्यूह तथागतया पति चाहिँ नि थासय् यंका बिज्याःबखतय् रत्न व्यूहयात चाहिँ नि क्वबियाः तथागतयाथाय् नं चाहिँ नि हःगु जुल। अले थुकथं हःबखतय् रत्न व्यूहया चाहिँ नि गजू दुगु थ्व छगू चाहिँ नि कुतागार, गर्भ दुने नं कुतागार थाय् अन खंका बिज्यात। अन थ्व कुतागार चाहिँ नि दुने नं हाकनं मेगु कुतागार चाहिँ नि खंका बिज्यात। व दुने नं हाकनं मेगु कुतागार खंका बिज्यात। थुकथं कुतागार दुने कुतागार, कुतागार दुने कुतागार, व ला चाहिँ नि छु धाःसा एकदम हे रत्न व्यूह। तसकं हे बांलाःगु, तसकं हे सुख शैलं चाहिँ नि च्वनीगु थाय् अन दुगु खँ ब्रह्मां दक्वसित कना बिज्यात, क्यना बिज्यात। थुकिं यानाः गु महामाया देवीया गर्भ दुने नं 10ला तक च्वनीगु कुतागार तसकं हे आनन्दं च्वने दइगु थाय्, तसकं हे अन चाहिँ नि छुं हे दुःख मदय्क च्वने फइगु थाय्, सुख शैलं च्वने फइगु थाय्, ज्ञानं सम्पन्न जुइ फइगु थाय् खः धकाः धयाः खंका बिज्याये धुंकाः दक्वं देवपुत्रपिं, देवपिं, बुद्ध बोधिसत्वपिं मनय् हर्षित जुया बिज्यात। थुगु खँ शाक्यमुनि बुद्धं चाहिँ नि थः शाक्यमुनि बुद्ध जुइ धुंकाः माया गर्भ, महामाया देवीया गर्भय् जूगु इत च्यूताः काःगु खँ, अले गर्भ प्रवेशया खँयात व्याख्या विश्लेषण यायेत ब्राह्मण पण्डितपिं व ज्योतिषपिन्सं धाःगु खँ कना बिज्याःगु जुल। आदरणीय स्वकुमि भाजु मय्जुपिं, अनुयायीपिं, छलपोलपिन्सं थ्व निरन्तर स्वयाबिज्यानाच्वंगु दु धकाः धयाः जिं भलसा कयाच्वना। अले थुके थुकथं हे स्वयाबिज्यानाः, न्यनाबिज्यानाः मेपिन्त नं सीकाः सय्केगु निमित्त थुइत सेयर यानाबिज्यायेत अनुरोध यासें जि राजेन्द्रमान बज्राचार्ययागु युट्युब च्यानलय् नं सब्स्क्राइब यानाबिज्यायेत इनाप यासें थौंयागु थ्व गर्भक्रान्तियात थन हे तुं दिपाः कयाच्वना। कन्हय् हाकनं थुकिया निरन्तरता बीगु कथं बाय् सुभाय्, भवतु सर्वमंगलम्।